आपकी भाभी हो गई गुस्सा। लो जी, शादी को 2 दिन भी ना हुए जी, भाभी जी नाराज हो गए। यो कैसे चलेगा भाभी जी? नहीं, कुछ चाहिए वाहिए तो बता दो भाभी जी। वो क्या है, पैसे वैसे की कोई दिक्कत नहीं है भैया के पास भाभी जी, एक व्लॉग की जगह दो व्लॉग डाल देंगे। वो मेर हमन जगह रहे जाना, पुराना घर रिहिस त पूरा एकदम गार्डन टाइप दिखय, समझ गए? किसे? काय? जाओ ना, शॉपिंग करे तो नहीं लगे हवा, बड़ा मन आया है जगह। ये मन के बढ़िया है भाई, नहीं भाभी जी या फिर भैया या फिर फैमिली के कोई ला भी कुछ चाहिए ना, ओकर पहले व्लॉग बना के डाल दे। का है, आज जो खर्चा हो रही कल रिकवर हो जाही। हाँ रे संध्या, हमर रोज रोज वही व्लॉग ला डाल डाल के खीक नहीं लग जात हे रे। अउ कुछ अउ व्लॉग देना चाहत हन, का व्लॉग दी बता तो। तू तो जानत हस जी, मैं कुछ जानव नहीं, तू इच्छा बतावा नहीं, पर कुछ कंटेंट वंटेंट सोचा कुछ, तू इच्छा जाना। टूरी मन का चीज से नाराज हो जाथे, तेला तो बता। शॉपिंग, शॉपिंग के लिए हमन हमेशा नाराज होते रहथन, जानत हस, तुहरो करा नाराज होते रहथन शॉपिंग के लिए। हाँ, तो शॉपिंग वाला व्लॉग बनाबो। त रियल में भी शॉपिंग करा है तबे नाराज होने पर, ये नहीं कि व्लॉग बना के डाल देता शॉपिंग, रियल में भी शॉपिंग करा तबे मैं नाराज होके एक्टिंग करे सकते हैं, बता देता हूँ। ले तो मुंह मत फुलो, शॉपिंग कर वहाँ, चल व्लॉग बनात हन। चला लेवा, ठीक है, ओती ले आ जावा। हाँ।